प्हाड़ें च, इ'नें जाड़ें च इक माह्नू इक्कला गा करदा। एह् प्रीत निं छोड़े अपनी भाशा कन्नै, एह् सारें गी समझा करदा। कदें आओ साढ़े ग्रां दे अज्ज दे अंक च दोस्तो, तुं'दा सभनें दा स्वागत ऐ ते सभनें थमां पैह्ले मेरा प्रवीण शर्मा दा प्यार भरा नमस्कार। दोस्तो, अज्ज दी कड़ी दे बिच केह्ड़े ग्रां दी संस्कृति, केह्ड़े ग्रां दी सभ्यता, केह्ड़े ग्रां दी भाशा अस थुआढ़े कन्नै सांझा करन लगे आं। आओ दिक्खने आं ओह् केह्ड़ा ग्रां ऐ। दोस्तो, अज्ज दी कड़ी दे बिच जिस ग्रां दी संस्कृति, सभ्यता ते भाशा अस थुआढ़े कन्नै सांझा करन जा करने आं, ओह् ग्रां रियासी जिले दा इक बड़ा प्रमुख ग्रां ऐ। ग्रां दा नांऽ ऐ माड़ी। माड़ी ग्रां च अस आई पुज्जे आं। साढ़े पिच्छे इक बड़ा सोह्ना मंदर ऐ गुरु रविदास जी दा। उत्थै मत्था टेकियै ओह्दा आशीर्वाद थुआढ़े तगर पजाई ते फ्ही इस ग्रां दी होर संस्कृति, सभ्यता ते भाशा बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। दोस्तो, गुरु रविदास जिंदा इक खुआन ऐ कि मन चंगा कसौटी दे बिच गंगा। अज्ज सचमुच उंदा संकीर्तन जेह्ड़ा ऐ, ओह् थुआढ़े तगर पजाने दा प्रयास कीता। संत महात्मा न जिनें ज्ञान दी गंगा अपनी कसौटी च बगाई। इत्थूं दा आशीर्वाद थुआढ़े तगर सांझा कीता ते हून ग्रां माड़ी दी संस्कृति, सभ्यता ते भाशा बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। दोस्तो, एह् प्हाड़ी क्षेत्र दा ग्रां ऐ, जिस ग्रां दे बिच लोक, खास करियै माह्नू जेह्ड़े ग्रां दे न, ओह् किट्ठे होइयै कुसै रुक्ख बूह्टे थल्लै बेहियै ते अपनी मनपसंद भाखां गांदे न। भाख चला करदी ऐ, ओह् बी थुआढ़े कन्नै सांझे करने, फ्ही इत्थै लोकें दे कन्नै गल्ल कत्थ करियै उं'दे मना दी गल्लां बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। बिड़ गोरी दे दरैंकां फुल्ली। कां पिपला रोनो चो। पराना बेल्ला चेता कीता जा, हां जी। जिसलै तुस निक्की बरेसा च हे, हां। उल्लै डोगरी दे बड़े सारे कार्यक्रम होंदे, मते सारे लोक जेह्ड़ा अपने आप गी फख्र मसूस करदे हे। कुतै बसाखी दा भांगड़ा चढ़ना, कुतै लोह्ड़ी दे हिरन चढ़ने। पर अज्ज अस दिक्खा करने आं, अज्ज लोक फैशन दे उप्पर जा करदे, अपनी भाशा, अपने गीत, अपनियां भाखां, एह् सब लुप्त होंदियां। केह् मना गी सेही होंदा हून? ओह् ते ठीक ऐ, ओह् दिक्खो ना, परानी भाख दी जेह्ड़ी ना, ओह् ते अज्जकल छड्डी गे लोक, होर होर होटल चली पे, भांगड़े मौज दिंदे चली पे। अगर जेह्ड़ी परानी भाख दे जेल्लै गाने आह्ले बी घट्ट करे ते अज्जकल सुनने आह्ले बी नेईं, ते वैसे है कुसै कोल नेईं। है कुसै कोल नेईं। इक चीज होर आखदे, भाख जेह्ड़ी ऐ, ओह् ढिड्डा चा आवाज निकलदी ऐ, बाह्र निकलदी ऐ। अज्जकल कोई गला चा जां नक्का चा गांदा, पर जेह्ड़ी भाख ऐ, ओह् जोर लाइयै गाने पौंदी ऐ, अपने मना दे बिच्चा। मना दे बिच्चा गाने पौंदी ऐ। इक गल्ल होर थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने आं भई, एह् जेह्ड़ा माड़ी ग्रांऽ ऐ, हां जी। एह्दा नांऽ कि'यां पेआ माड़ी? हून अस केह् आखचै जी, असें ते शुरू थमां लेइयै कोई हालत माड़ी रेही होनी पिच्छे, तां गै माड़ी रेहा। केह् पता इस गल्ला दी, ते नांऽ ते शुरू थमां लेइयै माड़ी गै सुनेआ असें। माड़ी गै सुनेआ। माड़ी ते उस्सै गै आखदे भई जेह्दा मंदड़ा रेही दा हाल, उसी गै माड़ा आखदे न, ते माड़े दा माड़ी बनी गेआ। इक गल्ल होर खास करियै अज्ज अस दिक्खा करने आं, तब्दीली ते बड़ी आवा करदी ऐ। पराने बेल्ले हे लोक पैदल चलदे हे, गड्डियां नेईं लभदियां। खूह् पानी जेह्ड़ा ओह् कुएं नालें चा जां कोई दरेआएं चा ढोइयै आह्नदे हे। अज्ज कोई तब्दीली लभदी ऐ थुआढ़े कोल? नेईं, अज्ज ते ओह् है निं। अज्ज ओह् निं ऐ। अज्ज टूटियां गै चलाने टूटियां, टूटियां, हर जगह टूटियां गै टूटियां। हर जगह टूटियां गै टूटियां लग्गी दियां। हर जगह टूटियां। इक जि'यां थुआढ़े गीता दे बोल आवा दे हे, नार इक खूहा पर पानी भरा दी, ते उसी चकाने बास्तै जेह्ड़ा थुआढ़ा लंबड़दार ऐ, उसी आखा दी ऐ, ते ओह्दे कन्नै रिश्ता बी निकला करदा, भाबी ते भरजाई दे आपूं बिच्चें बोल चला करदे हे। आहो। अज्ज ते ना भाबियां खूहा पर जंदियां ते ना गै देओर घड़ा जंदा कोई निं, चकांदा कोई निं। ओह् शौंकां गै निं रेहियां, महाराज। ओह् शौंकां निं रेहियां। इक गल्ल होर थुआढ़ा पुच्छना चाह्न्ने भई, पराना कुतै ब्याह् कारज होना, बराती जाना, हां जी। 3-3 दिन, 4-4 दिन बरातां रौंह्दियां हियां, बड़ा मजाक, बड़े तमचड़े पौंदे हे। अज्ज कुसै लाड़े गी साली मजाक करी ओड़ै ते लाड़ा रुस्सियै चली जंदा। तुहानू चेता ऐ कि पैह्ले ते आखदे सुत्ते दे गै जीजे गी परती ओड़दे हे। परती ओड़दे, हां। थुआढ़े कन्नै परती ओड़दे हे, केईं मजाक करने, ज्हारां मजाक करने, अज्ज ओह् जमाना ही निं रेहा। अज्ज ओह् जमाना निं रेहा। पैह्ले जेह्ड़ा बीह् बेहियै खंदे हे, ओह्दे च मजा हा जां अज्ज मजा? ओह्दे च मजा हा। जेह्ड़ा बीह् बेहियै खंदे हे, ओह्दे बिच मजा हा। हर चीज मिली जंदी ही, हर आदमी मिली जंदी ही। जेह्ड़ा अज्ज टेबलें उप्पर दिंदे न, उत्थै जेह्ड़ा मारी कमजोर आदमी गरीब, ओह्दा ओह् भुक्खा गै टुरी औंदा। उत्थै ओह् पुज्जन गै निं होंदा, उत्थै थ्होंदी गै निं, इन्नी भीड़ होंदी ऐ। आखदे मश्करियां मखौल करने इक दूए कन्नै, बड़ा आराम कन्नै, बड़े, कोई लड़ाई निं, कोई झगड़ा निं। अज्ज ते लड़ाई ऐवें लग्गी जंदी ऐ। नच्चा दे न इत्थै, भांगड़ा नच्चा दे, ओह् भांगड़े बिच गै लड़ाई पाई लैनी। इक खाने दी गल्ल जिसलै औंदी, हां जी। आखदे पैह्ले कुतै बरात औनी, आओ भगत होनी, हां जी। चाही दे कप्प ते इक डूना होंदा हा। डूना होना, ओह्दे डूने बिच मठेआई होनी, चाही दा कप्प होना, हर आदमी गी बठाइयै देना, सारें पीनी आराम कन्नै बेहियै। डूने दे बिच केह् केह् होंदा, बजुर्ग गी चेता आवा? एह् कुतै शक्करबारे होई गे, जां कोई बिस्कुट होई गे बगैरा, इ'यै होंदे हे, शक्करबारे, मठेआई इ'यै। गुट्ट मट्ठी बिच आई जानी, हां, बर्फी दा टुकड़ा होई जाना, लड्डू होई जाना, हां, एह् बिच बिच। बूंदी। ते में एह् आखना चाह्न्नां, जि'यां तुसें पुच्छेआ पैह्लें स्टार्टिंग च, ते एह् माड़ी ही चंगी थी? जी। हैं? एह् माड़ी थी जां चंगी थी? असें आखेआ कोई माड़ी जाना, पता निं चंगी ऐ माड़ी ऐ। माड़ी ऐ। लेकिन जिस बेल्लै तुसें दिक्खेआ, तुसें आखेआ एह् माड़ी नेईं चंगी, मतलब माड़ी निं लब्भा दी असेंगी, चंगी लब्भा दी। लेकिन चंगी कि'यां लब्भा दी ऐ? एह् लोक चंगे हे, इ'नें लोकें इस माड़ी दे बिच एह् चीज तुसेंगी तां लब्भा दी बनी दी, जो बी डवैलपमैंट, जो बी कुछ ऐ, इ'नें लोकें दी इक सोच थी, अच्छी सोच थी, अच्छी सोच कन्नै एह् माड़ी चंगी ही। माड़ी माड़ी गै ही जदूं ऐ ही, पर अज्ज चंगी ऐ। अज्ज चंगी ऐ। बिल्कुल, बिल्कुल सच्च गला करदे। इक गल्ल होर, जि'यां तुस आखा दे भई लोकें दी सोच अच्छी ऐ, आपूं बिच्चें कनेहा भाईचारा लोकें दा, कुतै सुख दुख होऐ, इक दूए दा सैह्योग करदे न? बिल्कुल, जि'यां साढ़े पराने परंपरा चलदी आई थी, हैं, हल्ली साढ़ी इस माड़ी दे बिच जि'यां परंपरा पैह्लें पराने लोकें दी सोच कन्नै चलदे हे, तो उस्सै तरह हल्ली बी ऐ। होग 10 कोई 20% कमी, लेकिन ओह्दे च हल्ली बी साढ़ी ओह् चीज चलदी ऐ।